हेलो सांग मैंने वेलकम बैक टू अनदर न्यू वीडियो। आज भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु निश्चिंत मजा लगे। आज भिडियो टाइटल होची राति अधारे चाला घरे बो को कच कच कर पेली पकेले मो बापा। तो नमस्कार सांग माने, मो पिंटू मो परिवार कहले बापा बो और मोर सान भाई मो ठार 10 वर्ष सान। आमर सेते बेले चाला घर थिला। आमर विश्वास करेनि गोटे सत घटना कहूचे खरा दिन होता है। आम गाँ को लाइन आसी नथिला। राति मु चाल घरे गोटे साइड्रे आउ बो आउ गोटे चाल घरे बापा सहित शोईथिला। मझिरे मेढ़ा बाड़ दिया हेछि। हठात मो निद भांगिला। केही दुई जण फुसफुस स्वरे कथा हेबार शुणिली। जह्न आलुआ पड़िथिला। मु जानिली जे बापा बो एमिति हेउछन्ति। बापा बोर मुंड पाखे बसी बोर दूध को चिपिकी आउंसी चली। बो कहला हे रुह। बापा कहले बो दूध को चिपिकी धरिल। बो कहला हे ना मो छुआ पिला शोचंती। बापा कहले बो कहला हे रुह, जो गरम होची मोर जमा इच्छा नहीं। बापा कहले मो इच्छा करदेवी। बो कहला छुआ पिला शोचंती तुमर लाज शरम नहीं। मते लक्ष्य करी कहला मु सबू शोईकी देखुथाए। देखा अपेक्षा बेसी शुणा चेष्टा कली। मो बांड सेत बेलू पूरा टेंगे उठिला। मु चापी होइकी शोई रही। बापा कहले दूध को चिपिकी रगड़ी चली। बो हे रुहर जमा पारिबेनि एमिति होता है। बापा कहले रह तो बान को पूरा पेचई देवी। बो कहला नाई मो थाउ गरम होची मो बिया जमार पारिब नहीं। आज ए कथा शुणी मोर बांड पूरा ठिया होई धक धक हैला। मु हेले शुणी चली थाए। हलचल न हे कि बांड को धरिकी चिपिकी धरी थाए। बापा बोर हाथ को धरी टेके ठिया गले। बो कहला छाड़ मो रुह, जमा मो कथा मानिबनी। कहीदे मो बिया जदि पूरा पाचिब तापर गेहिब कही ठिया हैला। बापा कहले बो को कुंडली धरी बियारे हाथ मारी कहला तो बान कौन सुखीगलानी। बो कहला ना मो। बापा कहले बोर लुगा को टेकी बांड को बियार ऊपर चापिकी गांडी चापिकी धरिले। बो कहला आह कौन करुच। बापा कहले किछि न कही बोर गांडीर दुई पिचा को चिपिकी बिया ऊपर बांड रखी रगड़ी पकाउछंती। आउ बोर तल करी घसी चली। बो खाली आ रुह कौन करुच, ठिया छुआ उठिଯିवे एमिति होउथाए। बो बिया बाଳ बापा बांड बाଳ घसी होई पच पच शुभिला। मो बो टिके गोरी होइकी गोरा गांडी हेले बोर मु आगरू देखिछि। मु आउ संभाली पारिली नहीं। सेते बेलको मो मो बांड को चिपिकी धरिकी हाथरे आउंसी आउंसी पूरा पानी बाहरिबा उपरे कर सरलानी। टिके समय पर मो बांडर पिच पिच होई बीर्ज बाहरी गला। आगरू तांकर अभद्र कथा शुणी बांड पूरा मझी मुंडी पूरा नाली जाइथिला मोर। बापा हेडू कहले तो बिया तो पूरा पाची गलानी ना। बो कहला मु जानिनी तमे देखुन। बापा नई पड़ी बो गांडी पिचा को दुई हाथ में फाड़ी बियार मुह को देखिले। बिया मुह पूरा टमाटो भली लाल दिशिला। मु हेले सेते बेलको कणई कणई सबू देखुची। बोर बिया मुह देखी मोर बांड पूरा फुली उठिला। आउ थरे निश्वास प्रश्वास मोर बढ़ीगला। गोरा गांडी संधारे लाल बियार मुह दिशिला। मु छपकी सबू देखी चली। बो सेठू बिया पाचिछि ना नाई कहला। बापा कहले ना आउ टिके पाचिब कहीकि ठिया कहीकि बो गांडी की चिपिया ପାଇଁ लागिले। बो कहले हे कौन करुच, भारी बेध लोकटा तो। बापा सेठू कहले बिया सेंटी को बांड को चापिकी घसिले। बो कहला आ मो बिया धीरे धीरे कर। बापा सेठू गांडी की धरी बिया को बांड ऊपर चापी घसिला। बो कहला आ मोर बिया काटुछि धीरे घस। बापा कहले रह टिके तो बिया को भल की पचई दिए। बापा जानिथिला बो बिया पूरा पाचिला लाल होई गलानी। हेले बो को मिछ कहला आउ टिके पाचिब बोली। बो सेठू कहला हे रुह काटुछि मो बिया पूरा पाची गलानी, एबे गेहुन नहेले बिया खसीଯିବ। बापा सेठू कहले कौन खसीଯିବ। बो कहला कौन जानी पारन मो। बापा कहले ना जानिनी कहूनु। बो कहला नाई थाउ, भारी बेध लोकटा मो बिया पानी बाहरी जीवा पर हेलानी। बापा कहले रह आउ टिके बियारे बांड घसिले तते भल लागुनी कि। बो सेठू तमको कौन मो राण थाउ मो बिया पूरा पाची गलानी देखुन। बापा कहले हो रह कहीकि नई पड़िले। बो भी टिके नई पड़िला। बापा बोर गांडी पिचा को दुई हाथ में फाड़ी बिया मुह को देखिले। बिया पूरा लाल हो गलानी। बापा सेठू कहले मु कौन करिबा संभाली पारुनी। बो कहला हो मो बियारे हाथ मारी धीरे धीरे बिया टिके पाचिले कहबी संगे संगे बांड को पुरैब। बापा कहले हो। बो सेठू शोईकी दी जंघ को मेलई देला। जह्न आलुअरे मो बो बिया भल कि देखा गलानी। हेले बिया पर मेंचे बाळ देखा जाउथिला। हल्का हल्का देखा जाउथिला। गांडी पटरू बिया मुह लाल होइथिला बोली देखीदेली।
ଏବେ କିନ୍ତୁ ବିଆ ମଉଳି ଚାପି ହୋଇଗଲା। ବାପା ସେଉଠୁ ବୋଉ ବିଆରେ ହାତ ମାରିଲେ, ଆଙ୍ଗୁଠି ମାରିକି କେଞ୍ଚା କେଞ୍ଚି କରି ପକେଇଲେ। ବୋଉ କହିଲା, ହେ କିଛି ଜାଣିପାରୁନ, ଟିକେ ତଳକୁ ସାଉଁଳ, ଆଙ୍ଗୁଳି ଜମା ଗଳିବ ନାହିଁ। ବାପା ସେଉଠୁ କିଛି ନ କହି ହାତରେ ସାଉଁଳି ଚାଲିଥାନ୍ତି, କହୁଥାନ୍ତି ଭଲ ଲାଗୁଛି ନା ନାହିଁ। ବୋଉ କହିଲା, ଆଉ ମାରିବନି ନା? ଏଇ ଯେଉଁ ଗରମ ହେଉଛି ସବୁବେଳେ ରାତିରେ ବିଆରୁ 2-3 ଥର ପାଣି ବାହାର କରିବ, ମୁଁ ମରିବି ନା ବଞ୍ଚିବି? ବାପା କହିଲେ, ବିଆ ରସ ଖସିଲେ ତ ଭଲ ଲାଗୁନି କି? ବୋଉ କହିଲା, ତମେ ମଣିଷ ଭଳିଆ ହେଉଛ ନା କୁକୁର ଭଳିଆ? ମୋ ବିଆରେ ଲାଗିଛ? ହେ ତୁମକୁ କହିଲି ଖାଲି ଆଉଁସ, ବିଆରେ ଟିକେ ପାଚୁ, ଆଙ୍ଗୁଳି ଗଳଉଛ, ଛେଣ୍ଟିକୁ ଖାଲି ସଲସଲ କର। ବାପା ସେଉଠୁ କହିଲେ, ଆରେ ଟିକେ ଦେଖୁଥିଲି ତ ବିଆ ମୁହଁ ମେଲା ହେଲାଣି ନା ନାହିଁ। ବୋଉ କହିଲା, ତମର ଆଉ ଦେଖିବାର ନାହିଁ, କିଛି ଜାଣିପାରୁନ। ଆଗ ଥର କହିଲି ବିଆ ପାଚିଗଲାଣି ଦେଖ, ଦେଖିକି କ'ଣ କରିଲ ନା? ପାଚିଛି ନା ଆଉ ଟିକେ ପାଚିବ? ବାପା ଟିକେ ହସି ଦେଇ ଗାଣ୍ଡି ପଟୁ ତା ବିଆ ଦେଖିଲେ। ବିଆ ମୁହଁ ପୁରା ପାଚିକି ଟମାଟୋ ଭଳି ଲାଲ ହୋଇଥିଲା। ବୋଉ ସେଉଠୁ କହିଲା, ଆଉ ଟିକେ ଟାଣ କରି ତଳକୁ ମୋ ବିଆ ସେଣ୍ଟିକୁ ଘଷ, ଭଲ ଲାଗୁଛି। ଏଥର ଜଲ୍ଦି ମୋର ବିଆ ପାଚି ଉଠିବ। ବାପା କହିଲେ, ହଉ ରହ, ବିଆ ପୁରା ମେଲେଇ ଦେ, ମୁଁ କରୁଛି। ମୁଁ ଦେଖିଲି ମୋ ବୋଉ ବିଆ ମୁହଁ ଟିକେ ମେଲେଇ ଲାଲ ଦେଖାଗଲା। ସାଙ୍ଗମାନେ ଜାଣିପାରୁଥିବ ମୋର ଅବସ୍ଥା, ମୋ ମାଣ୍ଡର ପୁରା ଟେଙ୍ଗେଇ ଖପ୍ ଖପ୍ ହେଉଥିଲା। ମୁଁ ମନେ ମନେ ଭାବିଲି ମୋର ମାଣ୍ଡକୁ ନେଇ ବୋଉ ଲାଲ ବିଆରେ ମୁହଁରେ ଗଳେଇ ପକାଇ ଘିଅ ଦିଅନ୍ତି। ବୋଉ ସେଉଠୁ କହିଲା, ଧୀରେ ଧୀରେ। ବାପା ବିଆକୁ ଫାଳି ସେଣ୍ଟିକୁ ଟିପରେ ଲଗେଇ ଦେଲେ। ବୋଉ ସେଉଠୁ କହିଲା, ମୋ ବିଆ ପାଚି ଉଠିଲା, ଏବେ ମାଣ୍ଡ ପୂରେଇ ଦିଅ। ବାପା ଆଣ୍ଠେଇ ବସି ଜଙ୍ଘ ମେଲେଇ ବିଆକୁ ଫାଡ଼ି କରିଲେ। ହଁ, ଏବେ ବିଆକୁ ପୁରା ପାଚିଗଲାଣି, ଏବେ କର। ସେଣ୍ଟି ତଳକୁ ବିଆ ମୁହଁ ପୁରା ଲାଲ ହୋଇଥିଲା। ମୁଁ ଦେଖି ପାଗଳ ହୋଇଗଲି। ବୋଉ କହିଲା, ବେଦ ଜଲ୍ଦି ମାଣ୍ଡ ଗଳେଇ ଦିଅ, ମୋ ବିଆରୁ ସବୁ ରସ ବାହାର କର। ବାପା ସେଉଠୁ ମାଣ୍ଡକୁ ବିଆ ମୁହଁରେ ଗଳେଇ ଖେଞ୍ଚିଲେ, ପୁରା ମାଣ୍ଡ ଗଳିଗଲା। ମୋ ବୋଉ ବିଆ ପୁରା ନାଳେଇ ଯାଇଥିଲା। ବୋଉ ସେଉଠୁ କାଟୁଛି, ଧୀରେ ଧୀରେ କର। ବାପା ଲମ୍ବା ମାଣ୍ଡକୁ ପୁରା ବୋଉ ବିଆ ଭିତରେ ଆଣ୍ଠେଇ କି ଗଳେଇ ଦେଇ ଗେଇଁ ପକେଇଲେ। ବୋଉ ସେଉଠୁ, ମରିବ ନା ମାରିବ ନା କ'ଣ? ପୁଅ ଉଠିବ, ଧୀରେ ଧୀରେ କର। ବାପା କିଛି ନ କହି ମାଣ୍ଡକୁ ଖାଲି ବିଆ ମୁହଁରେ ହାଣିଲେ। ମୋର ବୋଉ ବିଆ ଖାଲି ପଚ୍ ପଚ୍ ଶବ୍ଦ ହେଉଥିଲା। ମୋ ବୋଉର ନାଳୁଆ ବିଆରେ ଏଇ ଶବ୍ଦ ଶୁଣି ମୋର ମାଣ୍ଡରୁ ପିଚ୍ ପିଚ୍ ହୋଇ ବୀର୍ଯ୍ୟ ବାହାରିଗଲା। ମୋ ମାଣ୍ଡ ପୁରା ଦରଜ ହୋଇଗଲା। ବୋଉ ସେଉଠୁ, ନାଇଁ ଥାଉ, ମୋ ବିଆ କାଟୁଛି, ଏମିତି ଖାଲି ହେଉଥାଏ। ବାପା ମାଣ୍ଡକୁ ବିଆରୁ ବାହାର କରି ସେଣ୍ଠିରେ ରଗଡ଼ି ଦେଲେ। ବୋଉ କହିଲା, କ'ଣ କରୁଛ? ମରିଯିବି, ମୋ ବିଆ ଫାଟିଯିବ। ବାପା ସେଉଠୁ ମାଣ୍ଡକୁ ବିଆରେ ଗଳେଇ ମାଡ଼ିଦେଲେ, ଆଉ ବୋଉ ଉପରେ ଶୋଇଥାନ୍ତି। ମୁଁ ଜାଣିପାରିଲି ବୋଉ ବିଆରେ ସବୁତକ ବୀର୍ଯ୍ୟ ଢାଳିଦେଲେ। ତ ସାଙ୍ଗମାନେ, ଏମିତିକା ସତ କାହାଣୀ ଆପଣମାନଙ୍କୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ଯଦି ଭଲ ଲାଗିଲା, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁରୋଧ। ଏମିତିକା କାହାଣୀ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ନେଇ ଆସିବି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ।